नमस्कार, जय जोहार संगवारी हो। हमर बीच में आने वाला है बहुत बड़े ज्ञाता, जेन आप ला दारू के बारे में बहुत सारे बात बताने वाला है। आइए सर, आइए सर, आइए। चश्मा लगाइए ना सर। दारू पीने वाले के तीन खूबी, आइए आपको मैं बताता हूँ। हाँ, बताओ सर, बताओ। दारू पीने वाले के घर में कभी चोरी नहीं होता। काबर सर, काबर? बताइए ना सर, काबर? जनता सुनना चाहत हे। काबर कि ओहा सब ल बेच के दारू पी डार रथे जी। दूसरा खूबी, दारू पीने वाले कभी छोटे मोटे घर में नहीं रहे। त तो महल में रहत होही सब झन। अरे, दारू पी के बाद कभी नाली में, कभी मरघट्टी में परे रथे जी। तीसरी बात, दारू पीने वाला कभी बुढ़ा नहीं होता। काहे नहीं होय? काहे नहीं होता? बताइए ना सर, कैमरा में बताइए। अरे, बुढ़ापा आए के पहली जवानी में निपट जाए रथे जी।